हरि ओम। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यो मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीरामचन्द्राय वयं नमः। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। उमापति महादेव की जय। सभा में तुलसीदास महाराज की जय। आज की आनंद की जय। कुडल वही पावन धाम की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोलिए शीतला मैया की जय। जय बोलइया मन की जय। नी बोलत हे तिकरो मन की जय। तुंहर गांव के मन जय बोलाय बर भुला गे हे, तइसे लागत मोला तो। उसने लागत हे। 2 साल पहिली आपके गांव अउ आए रहेन हमन। के साल पहिली? 2 साल पहिली। ईमान से इतना जय बोलई, इतना जय बोलई हे गा। हाँ। तुंहर गांव जय बोलई देख के हमन थर्रा गे रहेन। हाँ, खतरनाक जय बोलई हे। हाँ, एदे रहन के पेंडाल ह तइसे फेंकाय परे न गा। हाँ, लेकिन ये दरी एकदम कइसे जीरो बटे सन्नाटा कथे तइसने हो गे। भुला गे हव का? नी भुला हव ना? तो चलो एक बार जोर से। हाँ। गोडलवाही पावन धाम के परिचय जयकारा से हो। आप सबसे निवेदन, दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना है। बोलिए सियावर रामचंद्र की। वाह, लेकिन कम है बॉस, थोड़ा आवाज के साथ। बोल सियावर रामचंद्र की, बोल महाकाल भगवान की, सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो हर हर महादेव। ऐसे करना है, हर हर महादेव। पाछू वाला मन तो ऐसे ऐसे करत दादा। हाँ, शुरुआत में चालू है। तो बहुत बहुत धन्यवाद पावन धरा धाम गोडरवाही के भक्त मन ला, परम आदरणीय आयोजक समिति और साथ में हमारे पावन धरा धाम गोडरवाही के सब भक्तजन, प्रभु परमात्मा रामचंद्र जी के कथा ला भीष्म पितामह के तरह अटल प्रतिज्ञा करके बैठैया, राम कथा सुनैया हमर संत जन, देवी स्वरूप माता मन ला, छोटे छोटे राधा रानी के तरह, सीता मैया के तरह बैठे हमर बहिनी मन ला, परम आदरणीय श्री संचालक महोदय पवन कुमार सिन्हा जी, गायक एवं कवि, और परम आदरणीय हमारे वीडियोग्राफर मोर सीजी धरोहर आदरणीय शोभित साहू जी बनहरदी वाले राजनांदगांव से, और परम आदरणीय ज्योति साउंड सर्विस दाऊ टोला, आप सबके श्री चरण में जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम की ओर से संत राम साहू शरण जी की ओर से सादर सादर नमन हे दाई ददा हो। एक बार स्वीकार करके आशीर्वाद दे दो, हाथ ऊपर करके। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अब बहुत सुंदर बात हे जी, देखो, नाम से परिचित गोडलवाही गांव का नाम, थोड़ा जोर से बोलो, गोडलवाही। दू दिन बर तुंहर गांव के नाम बदल गे हे, समझो। हाँ, भले तुंहर गांव के नाम गोडलवाही हे, लेकिन अभी दू दिन बर तुंहर गांव रामनगरी बन गे हे ददा हो। हाँ, तुंहर गांव का बन गे हे? रामनगरी। अउ रामनगरी में कोन रथे जी? राम। अउ कोन रथे जी? थोड़ा जोर से बोलो जी। सीता। अउ कोन रथे जी? हाँ, भरत शत्रुघ्न लक्ष्मण हनुमान जी के नगरी, रामनगरी पावन धरा धाम गोडलवाही, ऐसे कहना है दो दिन कम से कम। आप सबला बहुत बहुत धन्यवाद। आप मन हा अपन दर्शन के सेवा दे बर दूसरा साल हो गे, आप मन बलाथव, आप सबला सादर नमन हे। अब देखो जी, जब जब भगवान के कथा हो, तब तब हम सबला बिल्कुल डट के कथा सुनना चाहिए, बिल्कुल डट के। आओ, ऐसा डट के बैठो, चोटी झन खुसरे। आओ, वो दान के मन काबर बैठे हे कथा। यदि चटाक के बैठो ना, यदि ये मन कैसे बैठे? हमन बने लागत दाई साल ओढ़ के बैठे हन का। हाँ, साल ओढ़ के बैठे रहो, लेकिन ये चटक के। स्टैंड अप एंड करीब में आने की कृपा करें। लगथे छत्तीसगढ़ी समझ नहीं आए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चलो तान के ताली बजाना है और भगवान राम के भजन गाना है। का करना है? तान के ताली बजाना है और भगवान राम के भजन गाना है। चलो हाथ ऊपर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। नीचे नहीं करना है, ऐसे, हाँ, ऐसे रहन दो। जय जय श्री राम। जय जय। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। ओ श्री राम जय राम, जय जय राम। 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 पहली शुरुआत में इससे करे रहिस, बाद में तहन फिर ऐसे, ऐसे, ऐसे हो। ऐसे नहीं करना है, ऐसे। और तान के जोरदार हाथ ऊपर बोलो, श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। राम जय राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल सियावर रामचंद्र की। तो बड़ा सुंदर बात है भैया। देखो, राम नाम के पावर। अभी आप मन के चेहरा कइसे लगत हे? एकदम जोरदार स्माइल। ये हरे राम नाम के जबरदस्त ताली बजा के आप मन भजन गाहो त कइसे लागिस कहा? कइसे लागिस? हाँ, ये हरे राम नाम के पावर। पहिली ओती हमन आ हन त देखत रहेन, ओ डहर ले आएन त देखत रहेन, सब झन कइसे बइठे रहे हो? ईमान से मैं देखे हूँ तेला गोठियाथों भाई। हाँ। नी देखे रहा तेला नी गोठिया। कई झन कइसे बइठे रहिस? बोल सियावर रामचंद्र की। लेकिन अभी कइसे बइठे हो? एकदम स्माइल। बाबा मला देख ले। हैं? अउ तुंहर डहन तो अउ एकदम अइसे वाला हे। बोलो शंकर भगवान की जय। ये हरे राम नाम के पावर। हाँ, एला पावर कथे। सबके चेहरा मुस्कान, सबके चेहरा आनंदित, सबके हृदय खुश। अब यही होना चाहिए। भगवान के जब कथा सुने बर आप बैठे हो तो एक बार आनंदित हो जाओ, परम आनंदित हो जाओ और भगवान की कथा सुनो, तब कथा सुने में आनंद आथे। दाई ददा हो, बोलो सतगुरुदेव भगवान की जय। तो भगवान राम कहे नहीं, मोहि छल छिद्र कपट नहीं भावा, राम हो सिया रामा। मोहि छल छिद्र कपट नहीं भावा, राम हो सिया रामा। निर्मल मन जन ही मोहि पावा, राम हो सिया रामा। निर्मल मन जन ही मोहि पावा, राम हो सिया रामा। राम हो सिया रामा। राम हो सिया रामा। बोल यज्ञ नारायण भगवान की। जय। निर्मल मन, मन कइसने होना चाहिए? निर्मल। निर्मल माने उज्जर, निर्मल माने उज्जर, साफ सुथरा, निष्कपट। मन ह उज्जर होना चाहिए, तब भगवान रामचंद्र जी हा वो भक्त ल हृदय में लगा लेथे। भले कपड़ा मइला रहय, हाँ, भले शरीर मइला रहय, लेकिन कम से कम हमर मन उज्जर होना चाहिए। बोलो यज्ञ नारायण भगवान की। जय। त मन ला कइसे उजराबो कहा? नहीं गा, मन ला कइसे उजराबो? कपड़ा मइला रथे तेकर बर तो एक से एक निरमा निकाल दे कंपनी वाला मन। Washing powder Nirma, washing powder Nirma, निर्मल कपड़ा म, निरमा ला पानी म घोर अउ कपड़ा ल ओमा बोर अउ चार घांव छपिया। खल खल ले उज्जर, दाग ढूंढते रह जाओगे। कथे कि नहीं कहा? मान लो चाहे शरीर मइला गे हे तो एक से एक साबुन निकले हे, लाइफबॉय, निरमा, सैंडल, लक्स, खूबसूरती का क्या राज है, अइसे कथे त वो छोकरी देखाथे गा। अउ माधुरी दीक्षित हा लक्स इंटरनेशनल, तरिया ले नहा के आजा, खल खल ले उज्जर। बोलो यज्ञ नारायण भगवान की। जय। हाँ। मान लो जाए बर्तन करिया पर गे, टीन कराही हा, टीन कराही करिया पर गे, तेकर बर एक से एक साबुन निकले हे। का साबुन? विम बार, बर्तन को करे दर्पण। बर्तन ला दर्पण असन चमका देथे। हाँ, साबुन के नाम विम बार। यादे मन में मइल भरे रथे, यादे मन में मइल भरे रथे, तेकर बर तो अतक बड़ बड़ खपरही। तुंहर डहर नी चले। पथरा वाला गोटा काबर रखथो? बोलो, बोलो। मइल निकाले बर। एतवार के दिन सब भिड़े रथे। आज संडे है, आज संडे है, आज संडे है। एतवार के दिन इतना रगड़ही, इतना रगड़ही, इतना रगड़ही। ईमान से मइल नहीं, एक दाना नहीं बाचे गा, एक दाना नहीं बाचे। जब तक के मइल नहीं निकलही, तब तक के वो गोटर्रा नहीं छूटे। त येला का में मांजबे कथों। मन लगा, मन में इतना कचरा भरे, इतना कचरा भरे हे, ईमान से बता। का कचरा? काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ, कपट, छल, छिद्र, इतना भरे हे, हाँ, बस्सात हे भीतरी हा, मन भीतरी बस्सात हे। एला का में साफ करबे? निर्मल घोर के पिया देबे डोकरा ला। आधा लीटर पानी में घोर देथे, निर्मल पी ले सकी। धुन चाहा सन में लाइफबॉय साबुन ला खवा देबे कथे। हैं? धुन अतेक बड़ बड़ खपरई ल अइसे तरी म गोंद डार दे। जंखा हे ते निकालहूं। ये सब में मन साफ होने वाला नहीं है। त मन कामे साफ होथे ददा? भजन करे ले। भगवान के भजन करे ले मन उज्जर हो जाथे। तेकर सेती भगवान राम किहिस, मोला छल छिद्र कपट बढ़िया नहीं लागे, त का बढ़िया लागथे? निर्मल मन। भगवान राम जी के भजन करो, भजन करते रहोगे, मन साफ हो जाएगा, हृदय साफ हो जाएगा। लेकिन हमर मन कर भजन करे के टाइम ही नहीं है। टाइम है? अउ टाइम है त भजन हमन करन नहीं। आदमी जब भी गुनगुनाथे, भगवान के भजन ला गुनगुनाना चाहिए। जे भगवान ला गुनगुनाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। बोलो यज्ञ नारायण भगवान की। जय। ईमान से बता। लेकिन हमन भगवान ला कहाँ गाना गाथन, है नहीं? कैसे? भगवान ला कोनो गाना गावत गावत रेंगथे? जब भी आपको टाइम मिले, श्री राम जय राम जय जय राम, भजन गाते हुए चलो। बाहरी बाहरत हो त, श्री राम जय राम जय जय राम। घर के कचरा साफ, मन के कचरा भी साफ। घर के कचरा बाहरी बाहरबे त साफ हो जाही, लेकिन भजन करबे त मन के कचरा भी साफ हो जाही। अरे भजन वाला आया दिल से कचरा निकाल, भजन वाला आया मन से कचरा निकाल। भजन गाओगे त पूरा कई जमे हे ते खड़हा के निकल जाही, ईमान से बता। ये राम नाम के भजन में शक्ति है, पावर। फटफटी चलावत चलावत भजन गा लो, लेकिन कोन गाथे? आपको भजन गाने नहीं आता है तो एक काम करो, 12-15 हजार के मोबाइल रखे हो, ओमे भजन डरवाओ, भजन ला चालू करो, थैली में धरो अउ धीरे धीरे चलो। हाँ, 40 में चलोगे तो बार बार मिलोगे, 80 में चलोगे तो हरिद्वार में मिलोगे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। भजन को चालू करो, धीरे धीरे चलो, एकदम ज्यादा स्पीड में नहीं। त आजकल कहाँ पाबे, भजन नहीं डरवाए मोबाइल में, अलकरहा वाला गाना डरवाए हे। आ मोबाइल में एक ठन वायर खुसरे रथे, अइसे मोबाइल में एक ठन वायर खुसरे रथे, ये दे करा, ये दे छेदा, ये दे, ये छेदा में से खुसरे रही। अब ओती ले से दू ठन अइसे ठेठा असन निकलत हे, ते कान में गोंजा रथे। अउ ओला कान में गोंजे, अब फटफटी चालू नहीं करे हे, ओकर फुलचुहकी पाछू डहन कूद के बैठ गे। फुलचुहकी माने जान डरे ना? वो बैग ला अइसे धरे खटपड़ी बरोबर। अब चलो जी, अब कतेक ला धरथे? गेबड़ी ला। एक आध दिन पोंगरी मसकही बता दी, ईमान से। एक आध दिन पोंगरी मसकही तब समझ आही। हाँ, चलो जी, अब एती गोंजा हे मोबाइल वाला। अब चलत हे गाना, ना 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 रे ना रे ना रे, ना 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 रे ना रे ना। ओती मेटाडोर वाला बजात हे, पों, पों, पों। काला सुनाही, ये में गोंजा हे, भकरस ले ठेस दिस। हैं? ओकर जलेबी अंते फेंका गे, बाई अंते फेंका गे, अपन अस्पताल में फेंका गे। हाँ, त इसलिए निवेदन, भगवान के भजन को गाते चलो। भगवान के भजन गाते रहोगे तो आपके साथ में कभी अनहोनी घटना नहीं होगी। काबर राम के नाम का हे जानथो? शंकर जी रामायण में लिख दे हे, मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जहि जपत पुरारी। उमा सहित जहि जपत पुरारी। उमा सहित जहि जपत पुरारी, पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। हे सिया राम के सुंदर झांकी नजर नजर में झुलाथे राम। सिया राम के सुंदर झांकी नजर नजर में झुलाथे राम। कल लई हे दादा ईमान से। तुच्छ वाणी कहा थोड़ा। कौन बजाना को? थोक थोक, ज्यादा नहीं। तुहरे मन के भजन हे, ता गोडलवाही के शीतला मैया के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। शीतला मैया के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। झूलत हे राम, झुलावत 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 हे राम। हनुमान के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। झूलत हे राम, झुलावत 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 हे राम। दुर्गा मैया के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झूलत हे राम। बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय। तो हमेशा भगवान के भजन करते रहना चाहिए, ताकि परम पिता परमात्मा के कृपा हमर मन के ऊपर में हमेशा बने रहे। भगवान के कृपा से ही ये संसार चलत हे, अउ भगवान के कृपा से संसार चलत हे, तो वो भगवान ला कभू भुलाव मत, वो परमात्मा ला कभू भुलाव मत। परमात्मा के भजन करते रहोगे तो जिंदगी का बेड़ा पार हो जाएगा। अरे मुक्ति का कोई तू जतन कर ले रे, मुक्ति का कोई तू जतन कर ले रे, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले। थोड़ा थोड़ा, ज्यादा नहीं तो थोड़ा थोड़ा भगवान का भजन करते रहोगे, जिंदगी का बेड़ा पार हो जाएगा। बोले यज्ञ नारायण भगवान की। चलो, सियान मन के कहना हे, महाभारत कथा सुनबो। अउ महाभारत कथा में आप सबके सादर, हाँ, आमंत्रित हो आप सब। महाभारत कथा सुने के पहिली आप सब ला निवेदन हे, जोरदार ताली बजा के भजन करना हे, अउ भजन करे के बाद आप मन ला महाभारत कथा सुनाबो, ठीक हे? हरे काले कंवली वाला मेरा यार है, और मेरे मन का मोहना दिलदार है। ताली सब ला बजाना है, रेडी? हाथ ऊपर करके बोल दो एक बार, राधे राधे। राधे राधे। कोने तभिल चाह पिया दे एक हाथ। हाथ ऊपर करके सब ला बोलना है और ताली भी बजाना है। बोलो राधे राधे। 1, 2, 3, 4। जय हो। ये काले कंवली वाला, अरे काले कंवली वाला मेरा यार है। यार है। काले कंवली वाला मेरा यार है। यार है। अरे मेरे मन का मोहना ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। काले कंवली वाला मेरा यार है। यार है। काले कंवली वाला मेरा यार है। यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काले कंवली वाला मेरा यार है। यार है। काले कंवली वाला मेरा यार। तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। ओ मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही। सलोनी तू मेरा निज वार है। यार है। श्याम सलोनी तू मेरा निज वार है। यार है। क्या बोलना है? थोड़ा जोर से बोलो, राधे राधे। राधे राधे। अरे मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना